सुनत हवस राधा के माँ? का होगे वो? अरे पूजा पाठ होगे वो। अई पूजा होगे हावे या? सुनत हवस या? हाँ। अरे वास्तविक में देखा जाए तो अरे नारी मन ला कभी भी अपन धर्म ला नहीं भूलना चाहिए राधा के दाई। हाँ वो, काबर कि ये तो नारी मन के धर्म हे वो। हाँ वो। चाहे सुबह के हो चाहे शाम के, अगरबत्ती नहीं तो दीप जलाना जरूरी हे। ये ह नारी मन के कर्तव्य हे वो। हाँ राधा के दाई, अरे चाहे सुबह के हो या तो शाम के हो, भाई एक अगरबत्ती या तो दीप जलाना बहुत जरूरी होथे, है ना? हाँ। आज देख ना भाई, घर में आगे पूजा पाठ होगे, भाई आज घर हा अरे एकदम सुन्ना सुन्ना, अरे कैसे महसूस होथे राधा के माँ? आई सुनत हो या? हाँ। लइका मन हा घूमे ल गे हावे। का? ओकर सेती घर हा सुन्ना हावे। अरे ए राधा के दाई, का होगे? अब तैं जानत हवस वो कि अरे आज के जमाना अरे बहुत बड़ा खराब हावे वो। अरे लइका मन हा अरे जवान जवान बाढ़ गे हावे। अरे भाई तैं मन ला अकेली एती ओती हमेशा काबर भेजे करथस कहिथों राधा के दाई? आई सुनत हो राधा के बाबू। हाँ राधा के माँ। लइका मन हा मोर हर के बरजन नहीं माने या। अच्छा। मैं अइसन कथंव या। अरे का बोलथस वो? लोग लइका मन ला घर में आवन दी। हाँ। आई तो मन बैठा लूहूँ। अच्छा। अउ लोग लइका मन ला प्यार से समझा लूहूँ। ले ठीक बात हे राधा के दाई। अरे लइका मन आही ना, त एक बार बैठार के फिर से समझा लूहूँ, ठीक हे? हाँ। त एक काम करबे का कहिथों वो? आई का कथों? अरे एक कप चाय बना रहिते का कहिथों? हाँ, तोहार तो रात दिन चाय पिया ये भाई, वो। तैं तो जानत हवस वो। अरे ले चाय, वो, ले मैं बनावत हूँ। सुनत हो? बता ना। ए भैया के चिन्हा गोरी लगे, अभी नहीं मेरी बाबा। ए भैया के चिन्हा लगे, अभी नहीं मेरी बाबा। तो लैला की बुरी चुनिता। तो लैला की बुरी चुनिता, तो लैला की बुरी चुनिता, तैया बिजली बाबू। ये दे, मेहा लइका मन ला बुला लेथंव। ये राधा, ये रेखा। रेखा दीदी। देख ना राधिका, अब तो घर आ चुके हन। मम्मी डैडी ला बुला ना। सुन ना दीदी, एक काम करथन ना। अइसे का काम हे राधिका? माँ बाबू ला साथ में मिलके बुलाथन ना। अरे राधिका, चल साथ में बुलाबो मम्मी डैडी ला, चल जी। ठीक हे। ले चल। ए बाबूजी, ए माँ। अरे ए राधा के दाई। का होगे वो? अरे लगथे लइका मन आगे हवे, जा दरवाजा खोल ले, देख देख जा। हाँ वो देखत हंव। पाँव परत हंव माँ। आई खुश रह बेटी, खुश रह या। कब दरवाजा खोल डारे हो, पता ही नहीं चलिस। का करबे बेटी, आइल दे हर्रे नी बाजे। पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। Hello mom, hello dad. चलो, चलो। स्टॉप। स्टॉप। ये का करत हो तुमन, हैं? देख बेटी, अब घर मा के हेलो मॉम, हेलो डैड बोलत हावस वो। अरे हमन समझत हावन कि आज हमर रेखा बेटी हा अपन दाई ददा ला हेलो मॉम, हेलो डैड कहात हे, त हमन हाले बर लगत हन बेटा। मॉम डैड, ए मॉडल जमाना हे, मॉडल जमाना। मॉडल जमाना के कोई नए तरीके सीखे करो, समझ गे ना? मोर सहेली मन जाथे अपन मॉम डैड ला हेलो हाय बोलथे त कतना अच्छा लगथे। आज तुमन ला हेलो हाय बोला, तुमन हाले लगत हो। ये दे बेटी, तोर सहेली के ओकर माँ बाबूजी मन जानथे या, अई काला हेलो, काला हाय कथे तेला बेटी। का वो? अई हमन का जानन या, हेलो केहे तोर बाप संग हेलो। हेलो था। लेकिन मॉम, ये बात रेखा ला अच्छा नहीं लगी। ये दे बेटी, ये तोर हेलो हाय हा घलक हमन ला अच्छा नहीं लागे। ये हा घर ए घर, घर में माँ बाप के पल्लगी परना पड़थे। ये तोर हेलो हाय तोर ऑफिस में चलही। ये ठीक हे, मैं आज के बाद तुम्हला पैलगी करहूँ। ना वो? अभी कब तक सुघर लागे? अब आ जाए। हाँ, अइसने होना चाहिए अभी। पैर लगों बाबूजी। हाँ, खुश रह बेटा, खुशी रह। पैर लगों माँ। आई, खुश रह बेटी। अनाड़ी कहीं। ये वो? का हो गे राधा दाई? का यारी कथे वो? तोला पूजे बर। दीदी। हाँ राधिका। समय कतना होगे दीदी? समय तो 10:30 बज गे। हे भगवान, अतना लेट। अइसे का बात हे राधिका? आज ना मोला जल्दी से कॉलेज जाना हे। कॉलेज जाना हे? हाँ। अइसे कॉलेज में का काम हे? आज ना मोर कॉलेज में पेपर हावे। अरे राधिका, सुनत हस का? मोर भी ऑफिस में इमरजेंसी मीटिंग हे, मोर भी ऑफिस जाना बहुत जरूरी हे। लेकिन देख ना राधिका, मैं कल से कुछ नहीं खाओं ना, तो मोला भूख भूख से लगत हे। सुन ना दीदी। हाँ राधिका। माँ घर में कुछ टिफिन उफिन रखे हे, पूछ ले ना। हाँ, जाके राधिका मैं पूछत हूँ, माँ ला कोई टिफिन वगैरह रखे हे का? ठीक हे माँ। माँ। ये ला, काय? काय? कोई टिफिन वगैरह रखे हस का माँ? आई, टिफिन कथस बेटी? हाँ माँ। आई, हावे आ, हावे। घर में दू ठिन टिफिन रखे हों बेटी। तोर बाबूजी ह खेत जाथे त मैं बासी अमराय ला धर के जाथों या। ए माँ। हाँ? मैं वो टिफिन के बात नहीं करत हूँ या। आई, त का टिफिन बेटी? कोई नाश्ता वगैरह बनाए हस का बोलत हूँ। आई, नाश्ता कथस या? हाँ माँ। नाश्ता तो मैं नहीं बनाए हों। बाबूजी। हाँ बेटा। कहाँ ले कहाँ ते ए अनाड़ी ला शादी करके आने हा बाबूजी? हाँ बेटा। हमर घर ला पूरा बर्बाद करके रख दिस। ये तो भला। दाई, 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 देखा दीदी हो, हाय, आई मोर जनम करे टुरी हा, मोला अनाड़ी करे, या! कस रे, तोर बाप राखे मोला अनाड़ी? माँ, कोन लइका कॉलेज जाथे, कोन लइका ऑफिस जाथे, ओकर ख्याल माँ बाप नहीं रखही, तोर बाप ह रखही? खबरदार रबे, मोर बाप ला झन उटकबे, बता देत हूँ। ओहो, लेग लेग के बोजवात हस, ट्रैक्टर ट्रैक्टर, हाँ। पिकअप पिकअप, बस बस, ट्रेन ट्रेन, लेके तोर बाप ला बोजवात हस। हाँ, मोर बाप ला लेके मैं बोजवात हूँ। गप किन दीदी हो, मोर करम फाटिस या, मोर करम फाटिस बहिनी हो, त मैं हा अइसने डौका पाएन या। ए दाई वो। नहीं, ये ठीक हे वो। नहीं त मोर बाप हा ठीक हे। अरे वाह। अरे वाह। तोर बाप ला कुछ नहीं बोला। काबर बोलही? हाँ, काबर बोलही भाई? काबर बोलही? है ना? काबर बोलही? का लइका मन के हक नहीं हे का? नहीं हे। कैसे नहीं हे? हैं? कैसे नहीं हे वो? ये दे वो। हाँ। मैं तुमला रांध रांध के देथों जोड़ी। हाँ भाई। आई त तुमन खाथो या। सही बात हे। आई त तुमन ला बोले के मोर हक हावे। अच्छा, अच्छा, अच्छा। बिल्कुल 100% बोले के पावर हे भाई। हाँ, हाँ, है ना? हाँ। त कस वो राधा के दाई? हाँ। एक बात पूछों? आई पूछ ना जोड़ी। वो रांध के देथस तेकर नाम से बोलथस? आई ता वो। है ना? हाँ। त तैं हर मोला रांध के नहीं देबे? हाँ, हाँ। त का मोला ए गाँव वाला मन दिही वो? हाँ, जा। कहाँ जाहूँ? वो गाँव वाला मन संग खाबे। तो जा ना दू चार झन सियान ला सकल ले ना वो। बता देत हूँ, हाँ। ए बाबूजी, बाबूजी, हाँ। हमर माँ कोई देवार खानदान के का गा? हाँ। ओकर आँखी ला देख, कर्री कर्री हाँ दिखत हे। बेटा, अभी अच्छा अनुमान करे हवस बेटी। काबर देख तोर दाई ला, अरे सर से लेके पाँव तक, पाँव से लेके सर तक, देख ओकर आँखी ला कैसे कजरी दिखत, देवरनीन से ओकर। हाँ, मैं तो देवार खानदान के देवरनीन हों। हाँ। आई धर लूँ टुकना ला। हाँ। अउ गली गली ले गोदना गोदा, ले इट्ठा ले को। हाँ, देखे रहो दाई ददा हो, आप मन के गांव मा उड़ीसा से देवरनीन आए हावे। अरे, तोर बाप हरे देवार। हाँ, कभी नहीं हो सके। बने नाम देबे, या साइज के बधिया। या, ओला कैसे करूँ? वो तरिया पार में लिही अउ चरही। ओहो रे देवरनीन, मोला देवार बना। हाँ, मोला देवरनीन बना हाँ। हे लमगोड़वा। बने कहाथे रे लइका हो। तोर दाई के बात मान के एक ठन नहीं बेटा, बने मोर बर एक दर्जन लेके आहू। हव, काबर एक बार जैसे चराए लेगहू ना, त एक बार मा एक हरिया साफ हो जाना चाहिए। हव, अउ ते वही पारा डहन चल देबे। अकाब। अरे गोदना गोदे ला वो। अ मोला शौक नहीं हे। अच्छा। अ तोला शौक हावे डौका। अच्छा। अ धर लेबे साइकिल। कैसे वो टूटहा साइकिल ला? अ बांध देबे चुमड़ी। कैसे आँखी पाखी ला? अउ गली गली में जाबे रे डौका। ले देख ले डौकी ला। अउ का कहबे? अब का कहूँ रे डौकी? ले लोहा टिपा के। अच्छा। आई पैसा वाली वो। बता देत हों, हाँ। बाबूजी, ओडिशा के रहने वाली हे बाबूजी, सामने पहुंचे नहीं सकत। नहीं सकाय बेटा। अरे वो नीचे में गिरबेच नहीं दे बेटी, कैसे करबे? बाबूजी, हाँ बेटा। मैं ऐसी करत हों बाबूजी। हाँ बेटी। वो सामने वाला होटल हे ना बाबूजी। हाँ बेटा। तेमे जाके नाश्ता ले करत हों बाबूजी। हाँ बेटा। जाके ते पैसा ला पटा देबे। वाह। पैसा ला। तोर बाप का थोरे, छेरी चरवा। खबरदार रबे, मोर बाप ला झन उटकबे, बता। ते भी खबरदार रबे, मोर बाप ला नहीं उटकबे। काबा? मोर बाप के जरिया से ए नावा साड़ी, ए नावा करधन, ए नावा मंगलसूत्र मोर बाप के जरिया से। तोर बाप घले कुछु नहीं आने रहे, जुच्छा आए रहे हा। त कस रे बेटी, मैं तो तोर बाप ला उटके बर लाइसेंस बना के आए हों रे। या, ये काय लाइसेंस बना हे बेटा, पूछ तोर दाई ला। काय लाइसेंस या? ये। कहाँ ले बना दे लाइसेंस हो? काय लाइसेंस कथे? गप किन बहिनी हो, ये मोहर मराए होते काय या, ये दे। ले तो भला। ओए, एकर बाप ला उटके बताए। ले ठीक है बाबूजी, मैं जात हूँ। ले जा बेटा। टाटा बाबूजी। अरे टाटा बेटी। I love you बाबूजी। अरे I love पुलपुल बेटा। See you again बाबूजी। See you अगरबत्ती बेटी। गौकिन ईमान से कैमरामैन फोकस करो। जवानी में पूजा पाठ नहीं करिस। Yes। आधा उम्र हो गे त शिव अगरबत्ती, शिव अगरबत्ती। ले भैया कैमरामैन फोकस करो। मैं वैसना हला हला के कहे हों गा। हैं? जवानी में तो मोला लुबुर लुबुर नहीं किहिस वो। डोकरा हो गे त ओह लुबुर लुबुर कहत ले। रात हो, मैं तोला एक बात पूछता हूँ वो। काय? तै काबर वो जवानी के बात ला तै यहाँ बुढ़ापा में लानत हस? अरे जवानी में बोलेंव कि नहीं बोलेंव तेला, वो जवानी चले गे, जवानी जान ही। ए, बेरा हो गे, चल। सियान आदमी हो गे, खेत खार ला देखही दाई। हाँ, ये तो बात कर। लुबुर लुबुर कर। चल। ये बात ला बोल, चल। मैं अंधकार हूँ रे अंधकार। ब्लैक अंधकार। गर्दन आय। सीधा निकल लेता। इस एरिया में जितने भी पॉलिटिक्स है, बोले तो एमएलए, सीएम, डीएसपी, हाई कमान, ये सब अपने दाएं हाथ का पॉकेट में रहते हैं। काय भी जानते हो? मैं अंधकार हूँ रे अंधकार। ब्लैक अंधकार। गर्दन आय। सीधा निकल लेता। मेरे को इस एरिया में फैक्ट्री गाड़ना है और फैक्ट्री गाड़ने से पहले मेरे को ये बस्ती खाली करवाना पड़ेगा। अगर कोई खाली ना करता है, कोई हिचकिचाता है, तो साले को उसके शरीर से सर को अलग करके संग संग काट के पीछे पर लटका दूंगा। मैं अंधकार हूँ रे अंधकार, ब्लैक अंधकार, काटता ना, सीधा निकल लेता। इस एरिया में जितनी बिल्डिंग दिखाई दे रही है, मेरे को कल सुबह तक खाली चाहिए। आप लोग को बोल रहा हूँ, अगर कोई खाली ना करता है, तो मैं इस एरिया में अपने पंटर लोग लगाकर, बुलडोजर लगाकर पूरे इस एरिया को शमशान घाट बना दूंगा। शमशान घाट बना। ठाकुर जी जमीन पर पैर रखते ना, वो जमीन ठाकुर का हो जाता है। फैक्ट्री गाड़ने से पहले मेरे को चाहिए मैनेजर, और मैनेजर के लिए मेरे कॉलेज का एक फ्रेंड है। चलो उसी के पास चलते हैं, उसी से मिलकर आते हैं। कहाँ पर है? Come on, baby, come to me. Wow, very nice. मेरे कॉलेज के फ्रेंड ने मुझे बुलाया है, जाके उससे मिलना चाहिए। समय भी बहुत हो गया है, गार्डन पे जाके मिलना चाहिए। Oh my God! अरे अजगर! Yes, baby. आप विदेश से, इंग्लैंड से, उड़ीसा से छत्तीसगढ़ आए तो आए किसमें बेबी? अरे फ्लाइट में, फ्लाइट में। और सब फाइन तो? I am fine, and you? मैं भी फाइन। और अजगर, ठंडा हो गया बेबी। मेरे को वोदका चाहिए और वोदका के साथ में बियर हो जावे ना तो दिल छलनी छलनी हो जाए। Oh my God! Yeah. Baby, ये वोदका क्या होता है अजगर? अरे रेखा। जी बेबी। अजगर का गर्लफ्रेंड होकर वोदका तुम्हें पता जी, मुझे पता नहीं बेबी। तो सुन, चार बोतल वोदका, मेरा रोज का, चार बोतल वोदका, मेरा रोज का। Oh my God! Baby, पता चल गया अजगर कि वोदका क्या होता है। अरे रेखा। जी बेबी। मैं तुम्हारे पास एक इमरजेंसी काम लेकर आया। इमरजेंसी बोले तो? इमरजेंसी बोले तो मेरे को चाहिए मैनेजर, मैनेजर के लिए मैंने तेरे को सिलेक्ट किया। मुझे? Yes, baby. वो भी रेखा को? ओ बेबी, पैसा कितना दोगे? पैसे मैं नहीं ला दूंगा रे, पैसे मैं नहीं ला दूंगा। अजगर, तुम्हें पता है ना बेबी, रेखा पैसा के लिए कुछ भी कर सकती है, क्योंकि रेखा को ओनली पैसा चाहिए, पैसा। अरे, ए रेखा। जी बेबी। मैं कॉलेज पर तुम्हारे लिए कुछ लाता था, तो क्या बोल दी थी मेरे को? पैसा चाहिए, ओनली पैसा। अरे, मैं क्या बोलता था पता है तेरे को? बेबी। क्यों पैसा पैसा करती है तू, पैसे पे क्यों मरती है? क्यों पैसा पैसा करती है तू, पैसे पे क्यों मरती है? क्या करती है पैसे की, पैसे की लगा तू ढेरी। मैं बारिश कर दूं पैसे की, जो तू हो जाए मेरी। मैं बारिश कर दूं पैसे की, जो तू हो जाए मेरी। और मैं तेरे को पैसे में इतना लगा दूंगा कि तू गिनते गिनते Oh my God! Baby, इस छत्तीसगढ़ में कौन सा फैक्ट्री खोलेंगे बेबी? ये वही ना बोलाने वाली बात। अगर इस एरिया में अगर दारू का दुकान या दारू का फैक्ट्री खोल दिया जाए, तो इतना पैसा कमाओगे, इतना पैसा कमाओगे कि तू गिनते गिनते कम। Oh my God, baby, तुम्हें पता है अजगर, इस छत्तीसगढ़ के लोग बच्चे लेके बुढ़ाते तक दारू पीते हैं, वो भी गोवा, मसाला, प्लेन और एमडी। इन दारू के जरिए से इस छत्तीसगढ़ को पूरा बर्बाद कर देंगे और खोखा कर देंगे और सारे पैसे लेके विदेश चले जाएंगे। Oh my God! अजगर, हमारे बिजनेस ऐसे सक्सेस नहीं होगा अजगर। तो फिर? हम लोग दो नंबरी धंधा करेंगे। दो नंबरी बोले तो? दो नंबरी बोले तो गांजा, ड्रग, हीरोइन एंड मंदिर छाप मंजन। और इस एरिया में लड़कियों का तस्करी करके इतना जाल बिछा देंगे, इतना जाल बिछा देंगे कि पूरे इस एरिया का पैसे आप उनके जेब में। अब पैसा लेकर चले जाएंगे। सीधे। Oh my God! Baby, Rekha manager बनने के लिए तैयार है अजगर। तो प्रॉमिस समझू है? प्रॉमिस। Oh my God! अजगर, ये क्या कर रहे हो बेबी? मुझे कुछ कुछ होने लगा है अजगर। Oh no! अरे रेखा। जी बेबी। मैं जब भी तुम्हारे पास आता हूँ ना, तो मेरे को कुछ चाहिए। क्या चाहिए बेबी? क्या चाहिए तुम्हें पता है? मुझे पता नहीं। No baby, no, no, no. अभी कोई जरूरी नहीं है अजगर। Yes, baby. किसी और दिन। बेबी, तुम्हें पता है ना अजगर, जो रेखा के पीछे में आएगा ना, वो पूरा बर्बाद हो जाएगा। क्योंकि रेखा के पास नो मोहब्बत, नो प्यार, नहीं। I hate love, but I love for money. रेखा पैसा के लिए जीती है, रेखा पैसा के लिए मरती है, क्योंकि रेखा को ओनली हारमोनी चाहिए। अरे देखा, आप दोनों जब गाड़ा बर मिलते थे, एक सॉन्ग गा देते, एक गाना गा, वो गाना सुनते ना, तो अपना दिल छलनी छलनी हो जाता है रे। अरे तूने दिल पे रखी संग मेरी, ये दिल पे चलाई छोरिया, ये दिल पे चलाई छोरिया। तुझको, तुझको तरस ना आए, ना देखी मेरी मजबूरियाँ, ना देखी मेरी मजबूरियाँ। Okay baby. Okay. मेरे पास काम होगा ना, तो मैं तेरे को तुरंत कॉल करता हूँ, ओके? जी बेबी। तब तक के लिए बाय। Bye. Bye baby. Bye baby. अरे, अब अजगर मेरे साथ है, अब रेखा जो चाहे वो कर सकती है। अरे, रेखा पैसा के लिए कुछ भी कर सकती है। अरे, रेखा पैसा के लिए किसी के घर को बर्बाद कर सकती है, तो किसी की मर्डर भी करवा सकती है, क्योंकि रेखा को ओनली पैसा चाहिए, पैसा। मुझे चलना चाहिए मेरी ऑफिस की तरफ, समय भी बहुत हो गया, मुझे चलना चाहिए। तुमन ला हाथी आहे दीदी हो, तातल माले तोन माले तुमन ला उथमान थूते हे। इला तथे दीदी हो, दलीप के दू हाथ के लुगला आघू ला तोप दे, तहाँ भले पाछू दहा ला पले लहा ले उघला। धान लुए दाबे दीदी हो, धान लुए दाबे लुगला म गलथे थुकला, कोनो निदान ये लेड़ो के दुकला। मोर लीच का लगथे ना, तहाँ मैं तो होत हथों दा। पुष्पा ला झुकेगा नहीं थाला। कैमला मैन फोकत कलो, आ गया लेड़ो तमेदी। हाय हाय तर लाली फीता। हाय हाय तर लाल फीता देख के मोला चढ़ गे नीचा। हाय हाय तर लाल फीता देख के मोला चढ़ गे। जा सुते जा, जा सुते जा, जा सुते जा। कइसे थूते नी जाबो दीदी हो? काला सुते जाबो, अतेक अतेक में नाचल लगाए हे न का। मैं कहत रहें तुमन सुते गेव कि हम नाचा बंद करिंग, पैसा धरिंग अउ भागिंग। मोर में निशा आयु। कहाँ? ददा बर बेले खोजत हे। कहाँ गे हमर लेड़ो ह कहिके? कहाँ ददा रे? हेलो। ए ददा गो। आवत हों बेटा, आवत हों रे। हे भगवान, अइसन समय मा आज मोला अइसन लगथे, सच कहिथे दुनिया वाले, जेन घर मा माई लोगन नइ रहय भगवान, ओ घर ह सचमुच मा शमशान कस लागथे, शमशान कस लागथे। आज देख ना, मोर पत्नी जियत रहय तो ये घर ह अइसन उजाला लगे संगवारी हो। एकरे सेती यहा उम्र मा पति अगर पत्नी के साथ छोड़ दे और पत्नी अगर पति के साथ छोड़ दे, ये दुख ला जेन भोगथे तिही जानथे संगवारी हो। एकरे सेती आज मोर पत्नी के आज मोला बहुत याद आथे। आज मोर बुधियारिन जियत रहय तो खेत म सुग्घर बासी लेके आवय अउ सुग्घर मया पीरित के गोठ गोठिया के मोर मन ला मोहि लेवय। एकरे सेती मोर पत्नी के बहुत याद आथे संगवारी हो। एकरे सेती कहिथों, बुधियारिन, तैं कोयली बन के आ जा न रे, मैना बन के आ जा न बुधियारिन, आ जा न रे, बुधियारिन। कोयली बन के आ जा, ओ, मैना बन के आ जा, मोर बगिया के आमा छाँव, ओ, मोर बगिया के आमा छाँव। कोयली बन के आ जा, ओ, भौंरा बन के आ जा, मोर बगिया के आमा छाँव, ओ, मोर बगिया के आमा छाँव। बुधियारिन, भाई, पति पत्नी के संग ला देखथों ना बुधियारिन, तोर बहुत याद आथे बुधियारिन। आज तैं मोर साथ म रहिते बुधियारिन। अरे, छोड़ी भंवर के सतरा के बुधियारिन, आज मोला तैं अकेला छोड़ के चले गे बुधियारिन। बुधियारिन। कोन हे रे? तोला आँखी नइ दिखत, नइ दिखत हे, मोला आँखी फूट गे हे ददा। कस रे? सियान समरत ल नइ देखते रे। दोखहा नहीं तो वह भकरस ले लान के हुरस देथे। काबर मोला थोदाथा ददा? बेटा लेड़ो। काय ददा? देख ताक के रेंगे कर न बेटा। कहिथे कल बे आज बिसरमा कथों का बिचकलमा पूजा म चल दे रहे छंगवाली मन चल में तो। निच्चट लेड़गा अस रे। सुनत ह बेटा? काय दा? विश्वकर्मा भगवान के पूजा करे ल गे रहे हवस रे। हाँ, हाँ, हाँ। वाह, बढ़िया बेटा, एकदम संस्कारी बेटा अस रे। हाँ, मैं सरकारी हूँ। चुप रे। सरकारी नहीं बोलत हों बेटा। हाँ। संस्कारी किथों रे। हाँ, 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 हाँ। हव, मोर बेटा अस ना रे। हाँ, मैं बत्ती वाला कहूँ कहत रहेंव गा। चुप रे। पूरा पागल हस रे। त बत्ती में नहीं रहा का, जंगल में रथा गा? सुनत ह बेटा? काय ददा? तैं कहाँ-कहाँ घूमत रथस रे? ए, थंगवारी मन थन में चल दे रहेंव तनी मेला घूमे। सुनत हवस बेटा? हाँ ददा। मैं तोला कहाँ-कहाँ नहीं खोजेंव रे। हाँ, हाँ ददा। बेटा। हाँ गा। अउ नोनी कहाँ गे हावे रे? ओ नोनी ला त मोला तीन दियाल खात हे गा। बेटा, हैं? तुमन जानत हो मैं सियान समरत आदमी हों बेटा। हाँ, हाँ, हाँ। कतेक दिन तक तुहर मन के पीछू म लगे रहिहौं रे। हाँ, सही बात हे दा। ओ नोनी ल बला बेटा। हाँ। मोर जी घर में नहीं रहय न रे। हाँ, हाँ। मोर जी ह धक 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 करत रथे सही बेटा। बात हे गा। जा ओ नोनी ल बला के लान रे। ए नोनी खुशबू ले। ए बेटी खुशबू। कहाँ चल दिस ये लइका ह? ओहो। मोर बेटी खुशबू के नाम के नइ होय वो। मोर बेटी निकलथे न बस्ती में खुशबू छा जथे। क्या हो गया बाबूजी? हिया आ गे रे मोर हीरा। हाँ बाबूजी। ए बेटी। काय बाबूजी? तैं कहाँ गे रहे बेटी? मैं तो स्कूल जा रहे बाबूजी। स्कूल गे रहे हवय? हाँ बाबूजी। वाह बेटी वाह, वाह रे मोर पढ़ंतिन बेटी, स्कूल गे रहे हवस? हाँ बाबूजी। ए बेटी, तैं स्कूल जाथों कथस न रे? हाँ बाबूजी। तो मोला अइसन चिंता लगे रथे बेटी, तोर स्कूल के आते आते बहुत लेट होथे बेटी। हाँ बाबूजी। काबर जानथस बेटी? काबर बाबूजी? आजकल के जमाना अइसन हे बेटी, जब अच्छा अच्छा लड़की मन हर रस्ता म रेंगत रथे बेटी। हाँ बाबूजी। त जवान जवान मन के उठ जथे बेटा। का बाबूजी? ए नजर हा। हाँ। वो बदमाश मन के नजर ह गड़ जथे बेटी। मटमटा जात रथे का बाबूजी? चुप रह। मटमटा जात रथे तेला जान डारे। नइ जानों का बाबूजी? दोखही नहीं तो। बेटी, अपन रस्ता म आबे बेटी, हाँ अउ बाबूजी। अपन रस्ता म जाबे रे। हाँ। सुनत हवस बेटी? हाँ बाबूजी। आज तोर महतारी जियत रतिस रे मोर हीरा, तो तोर देखभाल, पालन पोषण करतिस बेटी। मैं कतेक दिन तक ए बूढ़ा तोर पीछू म लगे रहूं बेटी। चल, तोर भैया सन एक ठन बात हावे बेटी। आगे लेड़ू भाई। अभी आत हले नोनी। हाँ बाबू। ए दादा, काय सुन बेटा? न गा। हाँ रे। हमर घर में एको ठन थोकली नइ हे। मैं बिहाव होहूँ का गा? बिहाव होबे? हाँ। अउ लड़की वड़की तो नइ देखे हन रे। अउ कहाँ खलता काल बोगा हमर बहिनी थन में बिहाव हो। चुप रह। ए पूरा बाबूजी। पागल हे टूरा का। ए बाबूजी, बहिनी ला बिहाव होहूँ कहाथे, देख तो बाबूजी, लाज पूरा करम। पागल हे रे टूरा हा। पूरा बेइज्जती के लेड़ो भैया, बेइज्जती हे बाबूजी। पूरा बेइज्जती करवा दिही दोखहा। बहिनी थन में बिहाव नइ होय गा। चुप रह। मैं कहाँ खोदबो ते काले बहिनी थन में हो दाते हो तो हाथ रे। ए लेड़ो भाई। ताय दा। तोर बर अच्छा सा छोकरी खोज दूँ रे, लेंडा कोंडी। कोंडी ता तोर बर लड़की कोंडी खोज दूँ लेड़ो भाई। मोर बर? हाँ। हाँ, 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 बने बढ़िया ता भौजी खोज दूँ। हाँ, ले बहिनी। हाँ। हाँ। ए, सुनत ह बेटा लेड़ो। ताय दादा। अरे, मैं भुला जावत हों रे। ताला गा। आज बाबू अवइया हे रे। बाबू अवइया हे? हाव बेटा। त थनथाल में मई लोगन मन लोग लइका होथे, त ते बाबू होबे त। चुप रह। ए बाबूजी, नोनी गोड़े खो जाबे गा। चुप रह। मोर दिमाग ला चाट देथे दोखही त दोखा। कोने बाबू होही दा? कोने बाबू होही? बाबू अवइया हे रे, जेन रायपुर हॉस्टल म पढ़त हावय बेटा। ओ भैया ला कथा। ओहो, भैया किथे रे, भैया। भैया, भैया। हाँ, हाँ, हाँ। सूरज बेटा आज अवइया हे। हाँ, हाँ। मैं ओला फोन करके बुलाए हवों बेटा। हाँ दादा। आज ना, हाँ, हाँ, हाँ। ओ ये छुरा के गाड़ी स्टेशन म आही बेटा। हाँ, सुरा, सुरा। छुरा रे। छुरा। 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 सुरा। ए बाबूजी, लेहे जाबो तो बुलेट गोड़ेक देबे तो तब तो लेहे जाबो बाबूजी। का दूहूं रे? बुलेट गोड़ेक देबे तो लेहे जाबो बाबूजी। बुलेट चलात हे। भाई ह चलही लेड़ो भैया बाबूजी, मैं बइठे रहूं किसान ला आन के आहूं। सुनत हो, टाइम पास मत करो। हाँ। बाबू पहुंच गे होही। हाँ दादा। जल्दी जाओ लेके आहू। हाँ, हाँ। अरे ओला देखे बा मोर नैना तरसत हावे बेटी। हाँ दादा। हाँ बाबूजी। जल्दी लेके आहू बेटा। ये मोहब्बत भी क्या चीज है, न जीने देती है, न मरने देती है। ना जुबानी से झुक नहीं देख सकता दोस्तों, आप लोगों का सहारा है, अगर वो न मिली ना तो मर ही जाऊंगा। अरे बाबूजी ने कॉल करके बुलाया है कि बेटा किशन तू जल्दी घर आ जा, अगर घर ना जाऊँ ना ऐसे भी मेरे बाबूजी नाराज हो जाएगा, ऐसे भी मेरा कॉलेज का छुट्टी है, इसी बहाने बाबूजी से मिलकर आ जाऊंगा और मेरे भाई लोग से भी मिलकर आ जाऊंगा। चलो इसी बहाने से चलना चाहिए। अरे यार, इतनी दूर की सफर है, ना कोई मंजिल होगा, ना कोई इरादा होगा, फिर भी निकल पड़ा हूँ घर से। कोई रास्ते में हमदर्द, कोई हमसाथी मिल जाए ना, तो जाने का कुछ मजा करो यार। क्या चलना चाहिए? दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की को, दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। कौन है वो, कौन है मैं जानता ही नहीं। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की को, दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। पास आई एक दिन वो, प्यार लाई एक दिन वो, उसके माथे को चूम लूंगा, उसके बाहों में झूम लूंगा, उसकी आंखों का मैं एक हसीं ख्वाब हूँ, उससे मिलने को मैं कितना बेकाबू हूँ। दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की को, दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की को, दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की को। हे राम, हे राम, ये क्या हुआ? मैं अंधा हूँ तो सब ठीक है, कुछ नहीं देख रहा हूँ। हे प्रभु। अरे दास रे, अतना जोर से कोन टक्कर मार दिस यार। अरे बाप रे बाप, पूरा पैंट शर्ट मोर गंदा हो गया यार। साले चाल ह कीरा परे हे नी का, साला कीरा हा। देख ना यार, अतना जोर से मैं गाड़ी रफ्तार चलात रहे हूँ, आज एक मोर गाड़ी के ब्रेक फेल होना रहिस यार। तोर ब्रेक ला पुदक के फेंकहूँ बे साला, ब्रेक वाला। अरे यार, न जाने देख ना, अतना जोर से मोला कोन टक्कर मार दिस अउ चुपचाप वहीं में खड़े हे। चल मोला जाके देखना चाहिए। अरे वाह, इतनी खूबसूरत लड़की यार, जिंदगी में पहले बार देखा हूँ ऐसी खूबसूरत लड़की। ना मेरे कॉलेज में, ना मेरे गलियों में, ना मेरे गांव में ऐसी खूबसूरत लड़की नहीं देखी थी यार। काश ये लड़की मेरे लाइफ में आ जाती ना, तो मेरी जिंदगी ही संवर जाता यार। साला मटमटहा टूरा, मैं जानत हों ना, इला कथे दीदी हो, कांस के थारी में घोंघी के तरकारी, कांस के थारी में घोंघी के तरकारी, टूरी ला देख के टूरा होत हे हपटी कचारी। अरे यार, गलती भी मोरो भी हुई। चलो इसी बहाने ना ओकर बैग उठा के दे देता हूँ अउ दोस्ती के हाथ बढ़ा लेता हूँ। अतना सुनसान जगह में अकेले भी का करत हे? चल जाके ओकर नाम पता तो पूछ लूँ। ए, नामेच पता ला काबर पूछबे? ओकर आधार कार्ड ला पहिली पूछ, लिंक होय हे कि नी होय हे तेला। बने छहरही कहाथे, मैं टूराच ला मटमटहा होही कहाथों दीदी हो। ये टूरी घलू खाबे एकन पातर पातर। देख ना सुखड़ी अ कुला मांस नी हे तेला। रहा, रहा। इला कथे दीदी हो, रायपुर के ओ पार जाबे, ओ पार हवे भिलाई। रायपुर के ओ पार जाबे, ओ पार हे भिलाई। ये टूरी नी होय, ये तो होथे रस के मलाई। I am sorry, madam. I am sorry. I am मेरे सुआरी, सुआरी माने डौकी। मेरे, मेरे। मैडम जी, ये गलती मेरा है। नहीं, गलती मेरी है। नहीं, गलती मेरा है, मेरा है, मेरा है। नहीं, गलती मेरी है, मेरी है, मेरी है। तुमन काबर झगरा लड़ाई होत हो रे लइका हो? ना गलती तेरा है, ना गलती तेरा, गलती तो मेरी है। मैडम जी। हाँ। न गलती आपका है, न गलती मेरा है। एक काम करते हैं, अपने अपने गलती अपने अपने महसूस कर लेते हैं। ठीक है। ओके। ओके। ओके, ओके। टूरी पोंके में धमेला में झोंके, झोंके। सचमुच यार, अरे इतना खूबसूरत लड़की यार, अरे ओला तो मैं देखते ही रह गया। अरे न जाने उसके आंखों में डूबता ही जाऊं, डूबता ही जाऊं, डूबता ही जाऊं। अरे इतने खूबसूरत लड़की यार। चल, इतने सुनसान जंगल में अकेले क्या कर रहे हैं? नाम पता तो पूछ लो। पूछ ले, पूछ ले। एक्सक्यूज मी मैडम जी। हाँ। ये बताइए, इतनी सुनसान जंगल में अकेले क्या कर रहे हो? मैं तो कॉलेज से घर जा रही हूँ। अरे वाह, कॉलेज से तो घर मैं भी जा रहा हूँ यार। ये बताइए, आपका नाम क्या है? My name is Sapna. वाह, क्या नाम है यार, सपना, वेरी नाइस। सपना, मैं तो तेरे साथ गाना गाऊंगी रे सपना। अरे, मैं तो इस लड़के का नाम ही पूछना भूल गई। एक काम करती हूँ, मैं भी ना इस लड़के का नाम पूछ लेती हूँ, ताकि पता चले कि वाकई में इस लड़के का नाम क्या है। एकर नामेच पता ल का पूछबे? जॉब कार्ड म नंबर एंट्री हे के नइ हे तेला पूछ। बिहाव करके लेही त गोदी कोड़े जाए लागही। ओ मिस्टर, हेलो। हाँ, बोलिए सपना जी। What is your name? My name is Kishan. अरे वाह, वाकई में इस लड़के का नाम तो बहुत खूबसूरत नाम है, किशन। वाह। वाह, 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 गुड, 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 बहुत बढ़िया। टूरी के नाम हे सपना, टूरा के नाम हे किशन, त मोरो नाम ला जानहू त, my name is लेड़ो, अउ नाक में नहीं तो मुंह में टेढ़ो। सुनती हो सपना जी? हाँ। क्या मुझसे दोस्ती करोगी? क्या दोस्ती हुई तुमसे? ऐसे मुझ में क्या खराबी यार? तो ठीक है ना। फिर कर प्रॉमिस। प्रॉमिस। जब से तुझे देखा, दिल को कहीं आराम नहीं। मेरे होठों पे एक तेरे सिवा कोई नाम नहीं। बन गया हूँ मैं तेरी दीवाना। तुमसे मिलके तुमको ही बताना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना। तुमसे मिलके तुमको ही बताना। Hello, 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 hello. गलत, गलत, गलत। पानी गिरत हे, किसान ला मुस्कुरावत हे। पानी गिरत हे, किसान ला मुस्कुरावत हे। मैनेजर, टूरी टूरा बीच बीच में प्यार होथे, मोर चड्डी सुखावत हे। सावन के महीना में पानी सिटिर सिटिर गिरत हे, पानी सिटिर सिटिर गिरत हे, पानी सिटिर सिटिर गिरत हे। सुनते हो क्या? हाँ, बोलिए सपना जी। आपको देखकर ना मेरे छोटे से दिमाग के लिए एक छोटा सा ख्याल है। सच? हाँ, अगर सुनना चाहोगे तो बोल दूंगी। अरे बोल दो ना यार, देरी किस बात की है? ठीक है। ऐ खुदा, तेरे दरबार में हम फरियाद करते हैं। सलाम, सलाम, खुदाफिज, अल्लाह सलामत रखे। ऐ खुदा, तेरे दरबार पे हम फरियाद करते हैं। एकदम फरिया के रखते हैं रामायण को। इस लड़की को इतनी खूबसूरत क्यों बनाए? क्यों बनाए जानवर? इस लड़की को इतनी खूबसूरत क्यों बनाए? क्यों बनाए? हम जैसी लड़कियों को बर्बाद करते हैं। बिल्कुल गलत जवाब। अरे कागज की फूलों से खुशबू आती है, अरे कागज की फूलों से खुशबू आती है, जब पीछे से निकलता है गैस, उसमें बदबू आती है। सुनते हो सपना जी? हाँ। वाकई में इतनी खूबसूरत दिख रही हो, जी करता है आपकी तारीफ करें। अच्छा। कर दूं फिर? बोलिए ना। वो सड़क में जितनी मोड़ नहीं, उतनी तुम्हारे बालों पर है। जुहाँ जुहाँ, माईलोगन मन के चुंदी मन में रथे झोंथा झोंथा जुहाँ। वो सड़क में जितनी मोड़ नहीं, उतनी तुम्हारे बालों पर है। वो रसगुल्ले में जितनी रस नहीं, वो तुम्हारे गालों पर है। बिल्कुल गलत जवाब। अरे जितना मजा कुकरी के रस में है, अरे जितना मजा कुकरी के रस में है, उतना मजा बोकरा के रस में नहीं। जितना मजा डोकरी के गालों पे है, उतना मजा ये छोकरी के बालों पे नहीं। ये बोला, ये बोला, ये। सुनते हो क्या? हाँ, बोलिए सपना जी। अजी, हर शाम सुहानी नहीं होती। अच्छा। और हर चाहत के पीछे कोई कहानी नहीं होती। होती। अजी, हर शाम सुहानी नहीं होती और हर चाहत के पीछे कोई कहानी नहीं होती। अरे, कुछ तो असर है इस मोहब्बत में, वरना गोरी राधा भी काले श्याम की दीवानी ना होती। बिल्कुल गलत जवाब। एक तावा रोटी ला के झन ला बांटो? चार झन ला। चार झन ला के कुटका करके बांटहूं रे? पंपुड़वा बनाबे ना भाई, चार झन ला बांटा होथे। एक तावा रोटी ला के झन ला बांटो? ये टूरा ला तो टूरी मिलही, तो कति करा के जूठा पाथरी ल चांटो? सुनती हो सपना जी? हाँ। और कुछ बात बोल दूं का, नाराज थोड़ी ना होगे? क्या बात है, बोलिए ना। बोल दूं? हाँ। जब से देखा हूँ तुझे, मेरे दिल में बस गई हो। जब से देखा हूँ तुझे, मेरे दिल में बस गई हो। ख्वाबों में देखा तुझे, अब तुम मेरी हो। बिल्कुल गलत जवाब। अरे नौजवान संगी साथियों के लिए, अरे पान खा लो, बीड़ी पी लो, अरे पान खा लो, बीड़ी पी लो और खा लो गुटखा। ये करा तुंहर परसाद खवई नी बनत हे, तो जाव ना जामली के तरिया के बेसरा म भुतका। सुनती हो सपना जी? हाँ। क्या मुझसे शादी करोगी? क्या शादी हो तुमसे? ऐसे मुझ में क्या खराबी है यार? अरे, तुम्हारा दिमाग तो ठीक है ना? अभी मुझसे दोस्ती की, अभी शादी की बात करने लग गई। हाँ, हाँ, मेरा दिमाग खराब हो गया। जब से पहली बार तुमको मिला हूँ ना, तब से मुझको तुमसे प्यार हो गया। अरे वाह, तुम जैसे लड़कों को अच्छे से जानती हूँ मैं। पहले मुझसे प्यार करोगे, बाद में किसी और के साथ भाग जाओगे। नहीं सपना जी, एक बार तुम्हारा हाथ थाम लूंगा तो जिंदगी भर नहीं छोड़ूंगा, सोच लो। ना रे बाबा, तुम जैसे सारे लड़के एक नंबर के धोखेबाज होते हो, गद्दार होते हो। नहीं सपना जी, हर लड़का कोई गद्दार नहीं, धोखेदार नहीं। एक बार तुमको तो मेरा अपना दिल की रानी बना के रहना चाहता हूँ। ना रे बाबा, मैं अभी शादी नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी। मैं भी देखता हूँ तुम शादी के लिए कैसे हाँ नहीं करोगी, कैसे हाँ नहीं करोगी, कैसे हाँ नहीं करोगी। हाँ, कब तक जवानी छुपाओगी रानी, कंवारों को कितना सताओगी रानी। कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। पहला पहला प्यार की पहला मुलाकात हुई। धक धक धड़कन थी दिल मेरी बात हुई। पहला पहला प्यार की पहला मुलाकात हुई। धक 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 धड़कन थी दिल मेरी बात हुई। का कहूँ कैसे कहूँ समझ नहीं आती। गोरी धीरे मा उठेगी लोरी ए पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनाऊंगी मोरे जिया धीरे धीरे। गोरी सपना होवत हे सिंदूरी पिया धीरे धीरे। पहला पहला प्यार की पहला मुलाकात हुई। धक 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 धड़कत हे दिल मोरी आज रे। का कहूँ कैसे कहूँ समझ नहीं आती। मोरी हिरदे मा उठेगी लोरी ए पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनाऊंगी मोरे जिया धीरे धीरे। मोरी सपना होवत हे सिंदूरी पिया धीरे धीरे। अब तो मोला कह दे ना, मोला तोसे प्यार हे, सुने मोरे पिया के करार हे। तोरे इशारा मा देखे मैं आँख, अउ का सुने के इंतजार हे। अब तो मोला कह दे I love you Sapna, I love you, I love you Kishan, I love you. ये सपना। हाँ किशन। हाय रे तोर गोरी गोरी गाल। हाय रे मोर रेशमी बाल। हाय रे रेशमी तोर काला बाल। ओ यस। हाय रे तोर गुलाबी जैसे तोर होंठ। ओ नो। ये सपना। ओ बेबी। ते मोर से शादी करबे ना? हाँ किशन, मैं तो जिंदगी में कभू कोई ला नजर उठा के नहीं देखे रहेंव किशन। आज मोला तोर से मया प्रेम हो गे किशन। I love you. I love you too सपना। हाँ किशन जी। कहूँ ते मोला नहीं मिलबे ना, कसम से अपन जान दे दूँ जी। अधबीच में मोला धोखा थोड़े दे दूँ किशन जी। हे सपना। हाँ किशन। मैं तोर जी जान से अपन मया करथों, तोर बिना तो एक पल अब जीना दुश्वार हे। अरे मोला अब ना तोर बिगन ना दिन में चैन आए, ना रात में नींद आए किशन जी। ए सपना। हाँ किशन। अरे यार, बोले एक बार मोला चूमे चूमे के मन लागत हे, एक बार किस देना। तुमन बड़े जान गोठ ला गोठियाथो, चार झन में तुमन ला एकदम चूमे के मन लागत हे, अउ मोला लाज लागत हे। एक बार देना सपना। लेकिन हमन तब जिंदगी भर में मया के डोरी में बंधात हन, तुमन ला एकदम चूमे के मन लागत हे ना। हाँ, हाँ। तो लेव ना, चूम लेव ना। साला बेंदरा साले, साले टूरा निकलिस तहाँ गेज ले कर दिस, अउ टूरी होय रहे ले, टूरा निकल गे तहाँ छोड़ दिस, अउ टूरी होय ले जमजमा के धर दे रतिस। नहीं, यहू ला समझना चाहिए, लड़की मन के हाथ कइसे कोमल लागथे, कुंवर कुंवर, अउ लड़का मन के रचड़हा लागथे, ए साला वसुंधरा नहीं जानतिस। बे झंडू बाम। देख भाई, अरे यार, मोर से गलती हो गे, मोर से मिस्टेक हो गे, मोला माफ कर दे भाई। कोन अस बे? बे, कोन अस बे? ते कोन अस रे? ए, ये पूरा छुरा एरिया के दादा हूँ मैं। अबे, यहाँ के डोरस, साले तोर हुलिया ला तो देख। कोन गाँव रथे रे? मोर हुलिया में देख के मत जाबे। मोला कथस कोन गाँव रथस? मैं हमर गाँव रथों। अबे, तुहर गाँव के नाव ला पूछत हूँ मैं। तोर बाबूजी के नाव का नाव रे? पापा जानही। अब एकर बाबूजी के नाम ला पूछत हों, तो ओकर पापा जानही। एकर मतलब ते कुछ नहीं जानस। ए, मोला तो पूरा बायोडाटा पूछ डारे। ते कोन अस बे? अरे मैं किशन हरों। हैं? किशन हरों। ते किशन अस? अच्छा, ते किशन अस? मैं किशन हरों। अउ तोर बाबूजी के नाव? बुधवारू। हैं? ये साला फंसाए के लिए काम करत हे रे भैया। ये टूरा ह मोर नाव किशन हे कथे, अउ एकर बाप के नाव बुधवारू, अउ मोर नाव लेड़ो, अउ मोरो बाप के नाव बुधवारू। त इसने में हमर सियान के दू ठन दई रिहिस होही का कथे। नहीं, नहीं, मोला थोड़ा गलतफहमी लागत हे। ए, देख, आदमी ला गुमराह मत फंसा। अब तोला का हो गे यार? ते हकीकत में बता, ते ह कोन अस? अरे यार, मैं किशन हरों, किशन। किशन अस? तब? तो उसने में ए सुन तो, ते किशन अस ना? हाँ, मैं किशन हरों। त कहीं प्रूफ देखा। यो, अब एला मैं का प्रूफ देखांव यार? मैं किशन मतलब किशन। ते किशन हों कहे ले थोड़े हो, भोंगा चंद बरोबर किशन हों कहे थोड़े हो जाही जी। देख, जब ते छोटे रहे, हाँ। त तोर दू ठन आघू म झूलत रही, तेला देख। ए! जबान संभाल के बात कर, नहीं तो इतना मार मारहूं ना, तोर गोड़ हाथ ला टोर के बैठा दूं। का उहाटी दिस बे? काय दो ठो? ते छोटे रहे, त ते घूमे जास, त लुड़ुंग लुड़ुंग बाजे। घूम के आस, ओ लुड़ुंग लुड़ुंग बाजे। ओ छोटे छोटे ल देखा पहिली। अरे, सोच भाई, बताना है तो बता, नहीं तो अतना मार मारहूं नहीं, भागे डहर नहीं जाबे। चल बता। तोर कर प्रमाण नहीं, तोर आधार कार्ड लिंक नहीं होय हे। जब ते छोटे रहे, तोर दई ह तोर कनिहा में घुंघरू बांधे रहिस, बुले जा, त दुनों घुंघरू टक्कर होय, त लुड़ुंग, लुड़ुंग, लुड़ुंग बाजे। फेर घूम के आ, ओ घुंघरू टक्कर होय, लुड़ुंग, लुड़ुंग बाजे। त इहाँ के दीदी मन ह लइका मन के कनिहा में बांधे रहय घुंघरू, त घूम के आय त जान डारे, वो दे हमर फलाना बेटा आत हे, वो लुड़ुंग लुड़ुंग ला सुन के, वो घुंघरू कहाँ हे? अच्छा, अरे यार, जब बचपन में रहे ना, तो पहनत रहे, अब तो बड़े होके हॉस्टल में पढ़े लिखे ले गए। मतलब ते बड़े होय त वो घुंघरू नहीं, त कब दिन कटवा डारे जी? चुप है! कुछ भी बोलते रहता है यार। ये बता, ते कोन हस रे? मोला नहीं पहचानत हस? मैं तो लेड़ो हरों यार। ते अउ लेड़ो? हाँ। अरे, मोर भाई इसने दिखी। अरे, मोर भाई तो राजा होही, राजा हीरा जैसे होही। ते कहाँ तोर हलिया तोर या गब कतम गंदा। मोरो कहीं प्रमाण लेना है का? मैं कैसे मान लूं ते लेड़ो? चल ठीक है, मान गयो, ते लेड़ो हस। मैं लेड़ो, गांव भर ला पूछ ले। चल ठीक है, मैं मान गयो लेड़ो हस। हाँ। तो मोर एक ठो प्रश्न के जवाब ला दे। अरे बोल ना यार। जब ते छोटे रहे ना, हाँ, हाँ। तोर छोटे छोटे रहिस तो जी। हैं? साला अच्छा फंसाइस रे भैया। मैं जब छोटे रहेंव त मोर कहाँ छोटे छोटे रहिस भांचा? ठीक ठीक, ये हा होशियार है तो मैं बड़े कुशियार हूँ। अच्छा ठीक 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 ठीक, मैं छोटे रहेंव त, हाँ, मोर छोटे छोटे रहिस, वो काय भीतरी के चुंदी ला कहा। अरे यार लेड़ो, अरे भाई अतना बड़ा बाढ़ गे रे। अरे मैं तो तोला पहचान ही नहीं सके रे भाई। मैं हा अड़बड़ दिन के बाद में तोला पहचानही कि नहीं पहचानही कहिके एला विक्स लगाए रहे। अच्छा, ये बता रे, बाबूजी कैसे हैं? अउ बेचारा हा पियत खात हे गा। चुप है! अरे, देखत हस, मैं उतना दूर ले, मैं बाबूजी ले देखे बर आए हूँ। हाँ। अरे, देखे बर मोर नैना तरस जाथे भाई, चल, चल। भैया, मैं तोला ले खातिर बर मैं आए हूँ स्टेशन में। अरे यार, अब देख ना, दोनों भाई एकदम लड़ाई हो जात हे। हाँ। अरे, चल, बाबूजी। सुन ना। अब का हो गया यार? तब वो तो बस के टाइम है तो छूट गए, और हमन ला जाना है पैदल, तो कुछ मनोरंजन। अच्छा, चल, मैं गाना गाता हूँ। हाँ, चल, चल, चल। हो मेरी जागने से पहले, हाय रे मेरी किस्मत। हो मेरी जागने से पहले, हाय रे मेरी किस्मत, सो जाती है, मैं तेरी करता नहीं, देर हो जाती है, मैं तेरी करता नहीं, देर हो जाती है। आजा रे, तेरे बिना जिया घबराए। ए भैया। काय भाई? ये दे घर में हागेन। ए, घर में हागेन नहीं कहा यार, आगेन नहीं। आगेन, आगेन, आगेन। नहीं कर रहे रे। आगे हो बेटा? आगे, आगेन गा। आगे हो रे? आगेन, आगेन। कहाँ है किशन रे? वो कोटना में बांध दे हूँ। चुप रे। भूख लागत हे कही ता एक सुपा, एक सुपा हेल डाल दे हूँ भूसा ला, अउ एक मुठा नून ला घोर दे हूँ कोटना में। तोला लगामा करे। ओ कोनो बइला भैंसा हरे रे? भूख लागत हे कही ता दादा। अरे, अतेक दिन के बाद म मोर बेटा आवत हे किशन। हाँ, हाँ। ओला अंदर लेके आ बेटा। अरे, ओला देखे बर मोर दूनों नैना तरसत हवे रे। जा बेटा, जा। ए बंदर, ए! चल अंदर, ददा बलात हे। बाबूजी बुलात हे। हाँ, हाँ, हाँ। बाबूजी। हे किशन। बाबूजी। किशन। हे बाबूजी। आ बेटा, एक बार छाती से लग जा बेटा। बाबूजी। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह रे। ये बता बाबूजी, तैं कइसन हस? बेटा, बढ़िया हवँव बेटा, जियत हवँव रे। सुनत हवस बेटा? जी बाबूजी। तैं कइसन हवस, बता ना बेटा। बाबूजी, मैं भी बढ़िया हूँ। तोर आशीर्वाद ना मोर सिर में लगे रही ना बाबूजी, मैं अच्छा ही रहूँगा बाबूजी। वाह बेटा वाह। ये बता बेटा। जी बाबूजी। अउ तोर पढ़ाई लिखाई कइसन चलत हवे बेटा? बाबूजी, मोर पढ़ाई लिखाई ल पूछथस, मोर पढ़ाई लिखाई ना फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी। वाह बेटा वाह, मोला तोर से यही उम्मीद रहिस हवे रे। बाबूजी, हाँ, एक दिन ऐसे नाम रोशन करहूँ ना, तो ये दुनिया वाला देखते रह जाही बाबूजी। सुनत हस बेटा किशन? जी बाबूजी। मोर बेटा एक दिन पढ़ लिख के बहुत बड़े ऑफिसर बनही कहिके यही मोर सपना हवे बेटा। हाँ बाबूजी। सुनत हवस बेटा? जी बाबूजी। एक बात हे बेटा, अरे तैं वो बात ला सुनबे ना बेटा, अरे खुशी के मारे तैं उछल पड़बे बेटा, उछल पड़बे रे। ऐसे का बात हे, बता ना बाबूजी, बता ना। अरे बतावत हँव बेटा, बतावत हँव रे बेटा। अरे पहिली जमाना के सियान मन कहय बेटा, जब लइका मन छोटे छोटे रहय, चले बुले ला रेंगे ला नइ जाने रहय बेटा, उही लइका मन ला पर्रा म जोर के बिहाव करे बेटा, उही बिहाव ला पर्रा बिहाव किथे रे। ओइसन प्रकार के मैं तोर बचपन म पर्रा बिहाव कर दे हँव बेटा। ये का बोलत हस बाबूजी? बचपन में मोर पर बिहाव? नहीं बाबूजी, नहीं। मोला बहुत किताबी पढ़ना लिखना हे बाबूजी। ये मैं शादी वादी नहीं जानता बाबूजी। शादी नहीं कर मतलब शादी नहीं करे बाबूजी। ए तैं का कहत हवस बेटा? का तोला अपन पिताजी के बात म विश्वास नहीं होवत हे रे? बस बाबूजी, बस। बाबूजी, ये दुनिया कहाँ से कहाँ आगे निकल गे बाबूजी। अउ वही तैं पुराने रीति रिवाज में हस। न लड़की ला मैं नहीं देखे हँव, न लड़की मोला नहीं देखे हे, तो मैं कइसे मान लूँ बाबूजी? बाबूजी, मैं पढ़े लिखे लड़का हूँ, मोला पढ़े लिखे ही लड़की, नौकरी नहीं लड़की चाहिए। ऐसे गेरे गेरे लड़की से कोई शादी नहीं करूँ बाबूजी। मैं बोल देना एक बार, शादी नहीं करूँ मतलब शादी नहीं करूँ बाबूजी। ए किशन। हाँ बाबूजी, हाँ। बेटा किशन, ए कोनो मजाक नइ होय बेटा, मैं तोर पिताजी हँव, सच बोलत हँव बेटा। तोर बचपन से बिहाव हो गे हे बेटा। बाबूजी, वो तोर प्रॉब्लम हे, तहीं सॉल्व कर। मैं बोल देंव ना एक बार, शादी नहीं करूँ मतलब शादी नहीं करूँ बाबूजी। किशन, वाह बेटा वाह, मैं तो सोच भी नहीं सकँव रे कि आज मोर बेटा किशन पढ़े लिखे बहुत संस्कारी होही कहत रहेंव रे। वाह बेटा वाह, आज बड़े हो गे ना रे, जवान हो गे ना बेटा।